मोरो मां अव्हांखे ख़बर ॾींदा हलूं। सिंधी अल्ताफ़ सूमरो जी रिपोर्ट मुताबिक़ सेप्को वापडा मोरो जे इंजीनियर अब्दुल सत्तार चन्ना एक्सीएन वापडा ऑफिस मोरो में मीडिया सां ॻाल्हि ॿोल कंदे चयो त बिजली चोरनि ख़िलाफ़ सख़्त क़ानूनी कार्रवाई करे केस दाख़िल कराया वेंदा ऐं जिन वटि बिजलीअ जी बक़ाया जात रहियल आहे उहे फौरन पंहिंजा बिल अदा कनि, न त ॿी सूरत में उन्हनि ख़िलाफ़ बि केस दाख़िल कराया वेंदा। इंजीनियर अब्दुल सत्तार चन्ना वधीक चयो त सेप्को वापडा मोरो जो जेको बि अमलो बिजली चोरी करण में मुलविस निकितो त उन्हनि ख़िलाफ़ केस दाख़िल कराए डिपार्टमेंट खे लिखियो वेंदो। इंजीनियर अब्दुल सत्तार चन्ना वधीक चयो त सेप्को वापडा मोरो जो अमलो फौरन बिजलीअ जी चोरीअ खे रोकराइनि ऐं मुंहिंजो खुफ़िया टीमूं ॾींहुं राति कमु करे रहियूं आहिनि। इंजीनियर अब्दुल सत्तार चन्ना वधीक चयो त मोरो वासी बिजली चोरीअ खां एहतियात कनि त जीअं कंहिं बि कानूनी कार्रवाई खां बची सघनि ऐं वधि खां वधि बिजलीअ जो बिल अदा कनि त जीअं बिजलीअ जी लोड शेडिंग जो ख़ात्मो आणे सघिजे। जी साईं। अस्सलाम वालेकुम। मुंहिंजो नालो अब्दुल सत्तार चन्ना आहे। आउं हिते एग्जीक्यूटिव इंजीनियर मोरो आहियां। सभ खां पहिरें तव्हां मीडिया वारनि जे तरीक़े सां मीडिया वारनि जे ज़रिए मां मोरो वासियुनि खे इतला थो कयां, महिरबानी करे पंहिंजी बक़ाइजात बिजली बक़ाइजात जमा कराइनि ऐं बिजली चोरी खां पासो कनि। छा कि बिजली चोर सिर्फ़ु असांजी चोरी कोन थो करे, उहो पंहिंजे मुल्क जी चोरी करे थो। बिजली चोर सॼे मुल्क जो चोर आहे। बिजली चोरी खां पासो न कंदा त असां उन्हनि जे ख़िलाफ़ु सख़्त खां सख़्त कार्रवाई कंदासीं। उन्हनि जे ख़िलाफ़ु असां एफआईआर दर्ज कराईंदासीं, उन जूं लाइनूं कटाईंदासीं। जेको बिजली चोरी कंदो उन जे ख़िलाफ़ु सख़्त खां सख़्त कार्रवाई थींदी। मथां जो असांजी मिनिस्ट्री जो हुकुम आहे, बिजली चोर जेको चाहे उन में असांजो पंहिंजो अमलो मुलस छो न हुजे, जेकॾहिं मुंहिंजो अमलो मुलस आहे असां उन बिजली चोर जे ख़िलाफ़ बि एफआईआर कटाईंदासीं ऐं पंहिंजे अमले जे ख़िलाफ़ु मां एफआईआर दाख़िल कराईंदुसि। मां इहो सिधो सो चवां थो, जेकॾहिं मुंहिंजो अमलो जिथे बिजली चोरी कराए थो, मां सुबुह मीटिंग कई पंहिंजे स्टाफ वारनि सां कई, उन्हनि खे चयमि त भाउ महिरबानी करे बिजली चोरी जेका तव्हांजे हद में पंहिंजे लाइन में हद में थी रही आहे उहा रोकाए। अगरि तव्हां खां को माण्हू ज़ोर आहे त उनजो नालो असां निशानदेही कयो त साईं हीउ माण्हू बिजली चोरी करे थो, असांखां ज़ोर आहे, पोइ उन ते असांजे हथ